लोटा धर के आए ते करोड़पति हो गया, अरबपति बनहूँ कहा। धर के आए हे, अउ हमन ला खेदत हे, भगावत हे, हैं? अउ यहाँ ये मन सुनई रे, पार्षद बने हे, वो पार्षद चूतिया, हैं? पार्षद बने वो, हैं? हम लोग कहाँ जगह, एक बेर हाथ जोड़ल जाथे भड़वा। ये मन ह पाट के हमन ह गाड़ी बनाबो, पार्किंग बनाबो, अउ हमन ला भरमावत हे, तुमन ला झूलना झुलाबो। काबर नहीं खोलही? वो खोलही, ओकर मुड़ के देवता खोलही, वो खोलही, फेर खोलही। बाहर के आए हे ते रोब जमात हे, हमर लिए ओला हटाना चाहिए, हमर सब कुछ ला सही सलामत रहना चाहिए। ओकर दरवाजा में जाके बैठबो बाहिर डहर। कहाँ जाबो भड़वा तो हे नहीं। ये उमर में हमन रेंग बुल नहीं सकन, जाबो कहाँ बेटा ते बता। ए दाई भागना, ए दाई का भागहूँ? मोर पुरखा के जगह मन ला ते अपना के अउ ते कहे पार्किंग बनाहूँ कहा। आराध्य देवी देवता के साथ में जोन छेड़छाड़ करे जाथे, ओला बर्दाश्त नहीं किया जाए। दिल धर के मोला ढकेल दी त मैं गिर गया। मोर कनिहा धर ले बेटा। ये तो अभी अंगड़ाई है, आगे और लड़ाई है भैया। रायपुर कलेक्ट्रेट के बाहर में काफी लोगन मन पहुंचे हे अउ तालाब के मामला हे, का का मामला ला लेके पहुंचे हे, लोगन मन से बातचीत करथन। भैया, कहाँ ले आओ तुमन? हमन भैया रामकुंड से आए हन। रामकुंड? हाँ। रामकुंड इंडियन क्लब। ऐसे का मांग करत हो तुमन, का चाहत हो? ये का है, हमर शीतला दाई के जो जगह हवे, एला बाहर से आए ना खाटू श्याम वाले, एमन जबरदस्ती ना नंगाए के काम करत हवे। तेकर सेती हमन पूरा जुरिया के हन। अउ कलेक्टर हे ना, हमेशा बहानाबाजी करथे। बाकी ये बार तो हमन पूरा सोच के आहन, ठान बान के, ओकर से मुलाकात करके जाबो। अगर नहीं आही तो हमन हाईवे में जाके बैठ जाबो। जब तक हमर निराकरण नहीं होई ना, तब तक यहाँ से टरने वाला आज नहीं हवन। का समस्या का होवत हे? अरे, हमर जो शीतला दाई के भुइयां हवे, ओला एक खाटू श्याम के पार्किंग बर तोड़वात हे। अउ ये हमर छत्तीसगढ़िया मन के आराध्य देवी हरे, तेला ना हमन बर्दाश्त नहीं करन अब, काबर बहुत सहत आगे हन। अब सहनशीलता हमर खतम कर डले हवे मन ह। बाहर से आए हे, अपन खाए कमाए वहाँ तक सीमित रहे, ओकर से ज्यादा बढ़े के कोशिश मत करे। हमर आराध्य देवी ला बार बार अपमानित मत करे, अन्यथा हमर मन से बर्दाश्त से बाहर होथे। ऐसे, ये शीतला माता के जो मंदिर हे, ओकर जो जगह हे, ओला छीनत का? ओकर जगह ला छीनत हवय। और हमेशा अपन देखत हवय, छत्तीसगढ़िया मन ला कमजोर समझत हे। हमन हमेशा सिधाई पन्ना अपन चलत हन सीधा के रास्ता म, तो हमेशा छत्तीसगढ़िया मन ला दबात हे, जबरदस्ती दबाव डाल के वो जगह ला हटा दिस हवय। जो पुराना पुरखा के देवी देवता हे, शीतला माता, जब गांव म हमन सबसे पहली कुछ भी चीज पूजा अर्चना करथन, त शीतला माता के ये आशीर्वाद लेके काम करथन। वो माता के मंदिर ला, वो माता के कुंड ला हटा के खाटू श्याम के पार्किंग बनात हवय। कतना बड़े घोर अन्याय संगवा, आप मन देखत हवा कि पूरा कभी जंगल ला कटवात हवय, कभी शीतला माता के जमीन ला हटवात हवय, कभी शंकर भगवान के, आप मन देखे हवा भाटा गांव म शंकर भगवान के मंदिर ला कब्जा करे के प्रयास म पूरा ओकर जो जमीन रहिस हे ओला कब्जा करिस। अभी लालपुर म तालाब ला भी कब्जा कर चुके हे। तो छत्तीसगढ़ म पूरा एकदम परदेसिया मन कुछ हद कर चुके हे। ओकरे लड़ाई के लिए, अपन हक अधिकार के लिए लड़त हन हमन छत्तीसगढ़िया भाई मन। जोहार छत्तीसगढ़, छत्तीसगढ़िया क्रांति सेना द्वारा आज अपन आवाज उठा के काम बूता करत हवन। और हमेशा छत्तीसगढ़िया मन ला अतना कमजोर समझत हे, जो युवा साथी मन अगर अपन हक अधिकार के लड़ाई लड़े के खातिर साथ दिही, तो हमन हमेशा, यहाँ कोई परदेसिया मन ज्यादा के संख्या नहीं है, बहुत कम है, और छत्तीसगढ़िया मन ला बहुत कमजोर समझत हे। तो मैं आप मन के सोशल मीडिया के माध्यम से मैं संदेश देना चाहत हूँ कि हमर छत्तीसगढ़िया भाई मन जागव और नशा ला छोड़व और अच्छाई से नाता जोड़व, ताकि आप मन के हक अधिकार के लिए तभे आप मन लड़ाई लड़ पाहू, ताकि आप मन नशा पत्ती ला छोड़हू। भैया, सियानिन मन ला बुला लो, ओती बैठे ते मन ला बुला लो। ए भैया, ये बता, कोन हरे जेमन कब्जा करत ते, कोन हरे? बताओ भैया। कब्जा करत ते मन ह परदेसिया, परदेसिया हरे। खाटू श्याम के मंदिर हे ना, ओमन ह पार्किंग श्याम मंदिर ट्रस्ट वाले हैं जो, श्याम मंदिर ट्रस्ट वाले हैं जो शीतला माता मंदिर के जगह को कब्जा करना चाहते हैं, तो इसलिए हम लोग सब मिलके मोहल्लेवासी विरोध कर रहे हैं। अब ये शांति प्रदर्शन कर रहे हैं, उसके बाद ये तो अभी अंगड़ाई है, आगे और लड़ाई है भैया। ये तुम सब मोहल्ला के रहो? हाँ, पूरा मोहल्ला के ना, हमन रामकुंड के। शहीद चूड़ामणि वार्ड 17 के। दीदी आओ ना, तहू मन एती आओ ना, वही मोहल्ला के हरा तहू मन। हाँ, सबको एक मोहल्ला के हरन अउ हमर शीतला दाई ला तोड़त हे, तेकर बर कार्यवाही करो तुमन मिल के। कब ले ये चलत हे तोड़े के प्रोग्राम हम कर मन के? 4-5 दिन हो गए। 4-5 दिन हो गए। 4-5 दिन ले चलत हे। हाँ। ऐसे, त यहाँ का मांग करेला फिर तुमन? ओ शीतला दाई के मंदिर नहीं टूटना चाहिए। नहीं टूटना चाहिए। नहीं टूटना चाहिए। अइसे त तुमन आए हो त ये मांग पूरा होही, तुम्हर लागत हे? कैसे नहीं होही, जब शीतला दाई साथ में हे त। नहीं होही त अभी होही, होही। आंदोलन करबो। हाँ। हाँ। ये जो लोगन मन हे, बड़े संख्या में एती आए हुए हे, आप मन देखव कि सब झन प्रदर्शन करे पहुंचे। हाँ भैया, बता गा। हाँ, जोहार छत्तीसगढ़। ये दे हमन अभी हमर रामकुंड में जेन शीतला दाई के जगह में कब्जा होवत हे, ओकर खिलाफ हमन यहाँ आए हन कलेक्टर साहब ला शिकायत करे बर। अउ हमेशा के तरह ए दरी घलो कलेक्टर साहब नहीं मिलत रिहिसे, धन का होइस हे, शीतला दाई कृपा होइस हे, धन का होइस हे, तो ए दरी कलेक्टर साहब खुदे फोन करिस हे, मैं आवत हूँ, अइसे ही के। तो अभी हमर प्रतिनिधिमंडल उहाँ मिले बर गे, हमन अगोरा में मेर खड़े हन। प्रतिनिधिमंडल जब मिल के आही, तब पता चलही कि का ओमा निर्णय होवत हे। अउ अगर सही निर्णय ओमा नहीं होही, तो हमन ओमेर जाके अनवरत धरना करबो, भूख हड़ताल करबो, शीतला दाई के कोरा म बैठ के। काबर हमर सुख दुख के उही हमर देवी देवता हे, हमन ला कुछु भी तकलीफ होथे त हमर शीतला दाई ओला हमेशा दूर करथे। एक घाव जाके हमन उहाँ पैलगी कर लेथन, हमर सब दुख दर्द दूर हो जाथे। कब्जा करने वाला मन कोन हे? ये उहाँ खाटू श्याम मंदिर हे, हमन ला देवता धामी से कोई आपत्ति नहीं हे, खाटू श्याम के भी हमन सम्मान करथन, लेकिन ये जेन भगवान के नाम में जेन कब्जा होथे, ओकर विरोध हे भाई। ते अपन जगह में कहीं कर, ना तो रजिस्ट्री जगह में कहीं कर, हमला कोई दिक्कत नहीं। हमर गांव के 300 साल के वो शीतला मंदिर हे, शीतला मंदिर के जगह में बाउंड्री, बकायदा बाउंड्री सुरक्षित रहिस, ओला तोड़ के एमन ह कब्जा करत हे, ओकर विरोध हे भाई। तेला वो अगले वाला मंदिर वाला हा पैसा मार कुल होवत जाथे पाटे बर। हाँ। हाँ, ओकरे बर पाटे बर कुल होवत हे। हाँ। त बस्ती वाला कहाँ जाबो नहा धोए बर? सुलभ कहाँ के पाबो? हमर लइया त कहाँ के जा पाबो? हाँ, हाँ। हाँ, बता, कहाँ के पाबो? हमर गरीब आदमी हन, तुरते कमाथन, तुरते खाथन, त कहाँ के पाबो? हैं? अभी यहाँ काबर आए हो त तुमन? ओकरे बर आए हन। हाँ। हाँ, तरिया ल पाटत हे। वो नहीं पटना चाहिए कि? हाँ, नहीं पटना चाहिए। अउ सुलभ ला नहीं फोड़ना चाहिए। हाँ। अउ अतका बड़ा जगह से रोड से निकले ना। हाँ? रुक ना, मैं बतावत हूँ तो। ले ले, दोनों जन बताओ, कोई दिक्कत नहीं। अतका बड़ा से रोड बानी हे ना, तो गाड़ी रखे बर ओला अपनावत हे। हाँ, हाँ, हाँ। हाँ। ओकरे बर ए भाई, अउ कुछ बर नो हे। अब तुमन यहाँ आए हो, तुमन मन के बात ला नहीं सुनही, त फिर कैसे करो तुमन? वो सब सुनही, काबर नहीं सुनही? गरीब को जनता के काबर नहीं सुनही? हाँ। सब सुनही। सुनथे गरीब जनता के? हाँ, सब सुनही, सब सुनही। हमन गरीब मन जावत हन त पुलिस बनाथे, दरोगा बनाथे। हाँ बेटी, हाँ, हमर बियाह हे, दरोगा बनाथे, पुलिस बनाथे, सब बनाथे, हमर गरीब ह। हाँ। 2 रुपया पैसा कमावत हन त तुम्हला देवत हन, या लागी, वो लागी कहाथे, तोरो देवत हन, हैं? बता। सही कहा था। हैं? त काबर नहीं सुनही? तोरो सुनही, मोरो सुनही, सब कल सुनही। सुने लगही ओला। सुने लगही ओला। हाँ, हाँ। हाँ। अउ का कहत हँव, वो ते तो हाँ, बताई, बता, बता दे, का कहत रहे? और अरे बताई सबे। भाई? वही बताई सो दे। वही ना ताय। त कत्ता टाइम तक बैठू हे दियन फेर तुमन? हाँ? वो खोलही जब तक नहीं खोलही, तब तक रहिबो यहाँ। तब तक रहना? हाँ, जब तक नहीं खोलही, तब तक बैठबो। हाँ। हाँ। काबर नहीं खोलही? वो खोलही, ओकर मूल के देवता खोलही। वो खोलही, फेर खोलही। अब बता। छत्तीसगढ़िया हन, गोठियात हन ते छत्तीसगढ़िया हन। बहुत छत्तीसगढ़िया रहो। तहूँ छत्तीसगढ़िया, तेकर से जब मन बतात हे। हाँ। हाँ। हमर शीतला दाई रहना चाही, हमर तरिया रहना चाही, हमर बाथरूम रहना चाही। बाहर के आए हे ते रोब जमात हे हमर लिए, ओला हटाना चाहिए। हमर सब कुछ ला सही सलामत रहना चाहिए। तुम्हर मन ऊपर रोब जमात हे, कैसे रोब जमात तुम्हर मन ऊपर? ओला यहे करबो का के पार्किंग बनाबो, तरिया ला चपलबो, ओला पाटबो, ऐसे कहत हे, त हमन कहाँ नहाबो खोरबो? हम सियान मनसे हो गएन, पुरखा के शीतला हे, पुरखा के भोलेनाथ हे, पुरखा के सब देव धामी हे, तरिया नंदिया हे, त हमन कहाँ जाबो बाबा? ये उम्र में कहाँ जाबो ते बता? आई, पुरखा के तरिया हे, शीतला माता जब के तरिया बने हे, जब के, त हमन कहाँ जाबो? बता। ये उम्र में हमन रेंग बुल नहीं सकन, जाबो कहाँ बेटा ते बता। आई, त हमन ऐसे हाथ जोड़त हन। सब हमर शीतला माता सब ला उजारबो, फोरबो, टोरबो कथे, त शोभा आवत हे। आय महारानी दाई बैठे हे, यहाँ के नो हे। लोटा धर के आए ते करोड़पति हो गया, अरबपति बनहूँ कहत हे। रामकुंड के निस्तारी जाही कहाँ? बता। आई, कहाँ जाही बाबा, कहाँ जाही, बता न ते। ओकरे लिए गलती नहीं करना चाहिए ना भाई। ते अपन मंदिर देवाला बना हस, ते अपन जगह में रह ना भाई, दूसर के जगह काबर आरोप करत हस ते? सही बात। हैं, काबर पाटत हस, देवता थामी ल उजारत हस, फोरत हस, टोरत हस, हैं? हमार रामकुंड पूरा अंते कतक मन है आथे ओमे। जग जेवारा हर चीज के ठंडा। हाँ, तू ले बेटा, तले त बता। टोर डारे। वैसने होना चाहिए। हाँ, टोर डारे। आधा टूट गए है, अभी देवता धामी मन बाचे। तो तुम्हार हाथ जोड़त हो, ये बचना चाहिए बेटा हो। हाँ भाई, बताओ। हाँ। राम राम। राम राम बेटा। हाँ, बता दाई। हाँ। अरे कुछ नहीं, तो जैसने रहन दे, खड़े रहन दे, बता दे। अब पार्किंग बनाबो, एला अपन गाड़ी खड़ा करबो, ऐसे करके बोलत हे, त हमर शीतला दाई ल कहाँ फेंकही अउ हमर तरिया ल कहाँ पाटही? हैं? हमन नहाबो कहाँ, बाहर बट्टा जाबो कहाँ, हमर लोग लइका खेलही कहाँ? हैं? हमर जमाना पुरखा के जमाना है, कई पुरखा के। ओ जमीन जायदाद मन हा, अउ ये मन अभी ना आके बसे हे वहाँ। ये हे हवे ना, वो का कथे थे? काय की वो श्याम मंदिर। हाँ, खाटू श्याम मंदिर। हाँ, खाटू श्याम मंदिर। हाँ। त ये मन ह पाट के हमन ह गाड़ी बनाबो, पार्किंग बनाबो, अउ हमन ला भरमावत हे, तुमन ला झूलना झुलाबो, तुहर बर झूलना बनाबो। ये कोई काम है? हमरे सब ला बहे करे बर हो, हमन नहीं कर सकबो, हैं? हाँ, गार्डन बना के तुमन झूलना झुलाबो। हाँ। ऐसे कहत खाटू साहब। हाँ। अउ अपन गाड़ी रखे बर पार्किंग बनाही अउ हमर तरिया ला पटवाही। मतलब हमरे जगह ल कब्जा करियो, हाँ, हम ये ला झूलना झुलाही। हाँ, हम वाला झूलना झुलाही। हाँ। अउ वो का शीतला माँ ला ओला खन के फेंकबो। हाँ। हाँ, ए डहन में हमर जैतखाम हवे, जैतखाम हवे, ओ डहन में ओ का कहते थे, ओ कबड्डी ग्राम है, उहाँ तक ला दौड़े हे। हाँ, हाँ, शादी बर बिहाव करथन, त हमन कहाँ जाबो गरीब आदमी मन? हैं? तेकर बर हमन है यार। आगू मत बोल। हाँ, हाँ, बोल। या तो पीछू मत बोलना, चुप रही थे या तो। ओकरे बर ना हमन हा दौड़ धूप करत हन बेटा, हमर पुरखा के जमीन ला बचा देवे, हमर शीतला दाई ल बचा देवे, अउ हमर का कहते वो पार्किंग बनाना सो सब ला। हाँ, हमर घासीदास ला बता दे। अतका बर के विनती करत हन। हाँ, जय जोहार। हाँ दाई, अब तय बता, अब शुरू करते हैं। अब बोलते तो बोल रही सब। तहूँ बोलना था, का दिक्कत है? अपन बात ला बोलते हैं। अब हम कतका कन हम दौड़ धूप करें। ले ना, एला बोले ल देन ते हैं, मैं सुने हो तो ला। हाँ। सुन डरे, हमन है यही कि उज्जैन बाढ़ा रन। हाँ? हम लोग कहाँ जाएंगे? वो कल के आने वाला, कल के आए हैं, और वहाँ हम मतलब खेदत है, भगावत है, हैं? और यहाँ ये मन सुने, ये पार्षद बने हैं, वो पार्षद चूतिया, हैं? पार्षद बने वो। हैं? हम लोग कहाँ जगह, एक बेर हाथ जोड़ल जाथे भड़वा, हाथ जोड़ता हूँ दाई, जाना वोटिंग के लिए के थे, हैं? अब काबर लुका है, सामने आवे। वो चेहरा देखा बर आन भाई। आना चाहिए, हाँ। आना चाहिए नहीं। हाँ, आना चाहिए। अगर नहीं देखा ला है, तो इस्तीफा दे दे, मैं पार्षद नहीं बनूंगा रामकुंड के, कहा है। हाँ, इस्तीफा दे देना चाहिए, सही। बता ना भाई, सही का बोल रहा नहीं? हाँ, एकदम सही कहा था दाई। अरे भाई, नहीं चला सके, हम लोग यहीं के हैं, दूसरे बाहर के आदमी नहीं, उन लोग बाहर से आए हैं। और हम मतलब बाहरी कहा थे कहीं। हाँ, हम मतलब झूलना झूलबो, गार्डन बनाबो, काबर झूलना झूलबो, हैं? अब काबर हमर पुरखा के जगह ल हमन पाटन देंगे? नहीं पाटन देंगे हम लोग। लड़ेंगे, जितना शक्ति उतना भक्ति करेंगे। लड़ना है दाई। हाँ, लड़ना है, अच्छा लड़ना है। हाँ, हाँ। और ज्यादा लगा ही फेंक फेंक के मारेंगे, हाँ। ईंटा पखना में। सही बात है। तो, हाँ? तब ओकर दरवाजा में जाके बैठबो बाहिर डहर। कहाँ जाबर भड़वा तो मेहर में की। बनाए ना, हमला मना करही, ओकर देवता में बैठ के आप। हाँ। तो, और दिन मोला गिरा दी, पुलिस वाले मन सब ढकेल दी, पुलिस औरत वाले, पुलिस वाले माई लोगन आगे रहिस हे, तब में हम मोला ढकेल दी ऐसे। ऐसे यही कर रहिस हे, ये मोला कोई जाने नहीं देइस हे। मैं कहता हूँ, काबर नहीं जान दे तो? एला जान दे, तोर का अख्तियार है पूरे करे के? तो वो ये लाठी धर के मोला ढकेल दी, तो मैं गिर गया हूँ। ये मोर कनिहा धर ले बेटा। ये उम्र में कनिहा धर ले। हाँ, कनिहा धर ले। गिरे हूँ तनी के। अरे हाँ। हाँ। हाँ, जान नहीं देवत ही, तब ये मन भर, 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 भर भागिन है, मैं अब ढके है करे होता। हाँ। मैं हिम्मत करके गे हंव, वो कोकलेन ला खनाथे अइसे, ले मोला खन, मोला मार। ओकर झाकड़ असन ओकर खड़ा होके, वो कोकलेन, "ए दाई, भाग ना, ए दाई।" का भागहूँ? मोर पुरखा के जगह मन ला ते अपना के, अउ ते पार्किंग बनाहूँ कहत हस, अउ हम मन कहाँ जाबो? सही बात है। ए बाहर के आके यहाँ श्याम मंदिर बना दे, श्याम मंदिर बना के हमर पुरखा के जगह ते, अउ का कथे, ते बनाहूँ कहत हस पार्किंग, एला मोर बोले। नहीं होन देना है। हाँ, काबर नहीं होन दी? नहीं, मतलब पार्किंग नहीं बनना देना है। हाँ, पार्किंग नहीं होना चाहिए हमार। हमार नहीं होना चाहिए। हाँ। भारी 4 किलोमीटर पैदल चल के आ गे हो। हमन तो छत्तीसगढ़िया पीला अन गा, 4 नहीं 40 किलोमीटर, 400 किलोमीटर चल के आबो, न्याय पाए बर संवैधानिक ढंग से, लोकतांत्रिक ढंग से। छत्तीसगढ़िया क्रांति सेना जोहार छत्तीसगढ़ पार्टी अपन प्रदर्शन करथे, अपन मांग ल मनवाथे, अपन मांग ल बताए बर कलेक्टर में आए हन, पूरा गांव वाला मन के संग में आए हन। शीतला दाई के मंदिर ला टोरे के मामला होवय, रामकुंड के, चाहे लालपुर के शीतला तरिया ला पाटे के मामला होवय, दोनों विषय ला लेकर के आज कलेक्टर साहब से मिले खातिर आए हन। अगर कलेक्टर साहब बहुत धनात्मक आश्वासन दे हे कि गांव वाला मन के हित में निर्णय लिए जाही, हमर आराध्य देवी देवता के साथ में जौन छेड़छाड़ करे जाथे, ओला बर्दाश्त नहीं किया जाए, दोषी व्यक्ति के ऊपर कानूनी कार्रवाई करे जाए। बोल दे, अंदर से बात हो गई। ये आश्वासन मिले, लेकिन एकर बाद भी राजनीतिक दबाव में आकर के, व्यापारिक दबाव में आकर के कलेक्टर कहूँ निर्णय नहीं ली, तो एक बड़े जन आंदोलन छत्तीसगढ़ के राजधानी रायपुर में पूरा प्रादेशिक स्तर में ये विषय ला लेकर के बड़े आंदोलन के आगाज करबो। ठीक है भैया। छत्तीसगढ़ी क्रांति सेना के साथ में अउ काफी लोगन मन हा, जो मोहल्ला के लोगन हे, वो मन ही यहाँ पहुँचिस हे अउ अपन मांग ला रखे बर यहाँ पहुँचिस हे, समस्या ला रखिस हे कि कौन प्रकार से रामकुंड हे अउ अलग-अलग जो कब्जा हे, वो जगह ला लोगन मन ह कब्जा करत हे, श्याम मंदिर वाला मन कब्जा करत हे, ऐसे लोगन मन के कहना है।